ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। चंद मामा, असेंगी सुख शांति देओ ते कोरोना महामारी कोला बचाएओ। नमस्ते। अज्ज जि'यां तुसेंगी पता ऐ, अज्ज बड़ी बड्डी पूर्णमाशी ऐ। मंत रोहित शास्त्री जी आखदे ऐ, अज्ज राती अमृत दी बरखा होंदी ऐ, ते आओ फ्ही पीचै अमृत। रोहित शास्त्री हुंदे अनुसार अज्जै दे दिन चन्न मामा 16 कला संपूर्ण होंदे न। अज्ज राती असें खीर बनानी ऐ ते चन्नै दी रोशनी च रक्खी लैनी ऐ ते सवेरे खुद खानी ऐ। बहुत गुणकारी होंदी ऐ। एह् बना'रदी ऐ अज्ज खीर। सपना दीदी, मारो ऐ रेड़ा। अज्जै दे दिन जिंदी नजर घट्ट ऐ, ओह् बी चन्न मामे दी दर्शन करी सकदे न। नमस्ते। अज्ज जि'यां तुसेंगी पता ऐ, अज्ज बड़ी बड्डी पूर्णमाशी ऐ। तुसेंगी बड़ी बड़ी मुबारखां। मंत रोहित शास्त्री हुंदे अनुसार अज्जै दे दिन चन्न मामा 16 कला संपूर्ण होंदे न और चन्न मामा खु'ल्ली अमृत वर्षा करदे न। असें अज्ज राती अमृत पीना चाहिदा ऐ। जिंदी नजर घट्ट ऐ, ओह् बी चन्न मामे दी दर्शन करी सकदे न। अज्जै दे दिन श्री कृष्ण जी ने अपनी गोपियें कन्नै बड़ी बड्डी रासलीला कीती ही। अज्ज राती असें खीर बनानी ऐ ते चन्नै दी रोशनी च रक्खी लैनी ऐ ते सवेरे खुद खानी ऐ। बहुत गुणकारी होंदी ऐ। पंत रोहित शास्त्री जी आखदे ऐ, अज्ज राती अमृत दी बरखा होंदी ऐ। आओ फ्ही लैचै अमृत दी बरखा दा आनंद। आओ पाचै खीर विच मेवा। पाओ। एह् बना'रदी ऐ अज्ज खीर। सपना दीदी, मारो ऐ रेड़ा। चन्न मामा, असेंगी सुख शांति देओ ते कोरोना महामारी कोला बचाएओ। आओ करी लैओ चन्न मामे दे दर्शन। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः। ॐ श्रां श्रीं श्रूं सा चन्द्रमसे नमः।